मुख्यमंत्री जी प्रणाम भैया प्रणाम। गोड़ लगा तानी। रवई का करे तानी? हाँ, विधायक रघुवीर सिंह के सर्वश्रेष्ठ विधायक के सम्मान से सम्मानित करे के घोषणा कर देनी। हाँ, हमरा तो बुझाता कि रउआ खुदे अपना पैर पर कुल्हाड़ी मारा तानी। हम समझनी ना, तू कहल का चाहता रहा? हम समझावा तानी, रउआ अपन कंपटीटर खड़ा करा तानी। हाँ, ई रघुवीर सिंह 5 बार विधायक बनल बा। जे बार चुनाव जीत गई ना तो डायरेक्ट रहुआ कुर्सी के दावेदार बन जाई। हाँ, रहुआ कहा सोचता नहीं? अब कुछ नहीं के हो सका तो कर सम्मान के ऑर्डर जारी हो चुकल बा। तो करी ना सम्मान, सम्मान करी, के रोकता? लेकिन उस सम्मान समारोह में हम तमाशा करब। और जब हम तमाशा करब तो रहुआ हमरा साथ देवे के। आज हमनी के वैशाली जिला के पावन धरती पर बिहार के मुख्यमंत्री श्री अभय सिन्हा जी के आगमन हो गइल बा। हमनी के पूरा वैशाली जिला खातिर बड़ा गर्व के बात बा कि वैशाली के लोकप्रिय विधायक श्री रघुवीर सिंह जी के सर्वश्रेष्ठ विधायक के सम्मान माननीय मुख्यमंत्री जी के हाथ से मिले जा रहल बा। अब हम माननीय मुख्यमंत्री जी से अनुरोध करत तानी कि श्री रघुवीर सिंह जी के साल और श्रीफल दे के सम्मानित करें। रुक जाइए मुख्यमंत्री जी। अरे मुख्यमंत्री जी, रवाई का करत आनी? रवाई सर्वश्रेष्ठ विधायक के सम्मान जौना आदमी के देता नहीं, वो आदमी सम्मान के लायक नहीं कहे। अरे मुख्यमंत्री जी, ये राज्य में सर्वश्रेष्ठ विधायक के सम्मान सबसे ईमानदार और चरित्रवान नेता के मिलेला। और ये रघुवीर सिंह 1 नंबर के बेईमान, अय्याश और चरित्रहीन बाड़े। पूछी इनका से कि अपना घर में खुद के मेहरारू होते हुए भी ये रघुवीर सिंह दूसरा औरत से अवैध संबंध रखले बाड़ा की ना? और रहते ने ना मुख्यमंत्री जी, वो औरत से ये रघुवीर सिंह के दूधू गो नाजायज औलाद बाड़ा सन। इकरा आगे एक शब्द बोलना साराऊ तक काट के रख दे तोरी। रुको ऑफिसर। मुन्ना शुक्ला, रघुवीर सिंह जैसे ईमानदार नेता पर गलत इल्जाम लगा रहे हो। क्या सबूत है तुम्हारे पास? सबूत बा मुख्यमंत्री जी, सबूत रहुआ सामने बा। ई जवन दारोगा अपन तेवर देखा बताड़े, ई दारोगा रघुवीर सिंह के नाजायज औलाद हवन। और वो लड़की रघुवीर सिंह के नाजायज बेटी बिया। और वो जो ललका साड़ी में बैठल बाड़ी, वो औरत रघुवीर सिंह के नाजायज मेहरारू बाड़ी। रघुवीर सिंह! रघुवीर सिंह! रघुवीर सिंह! रघुवीर सिंह! भाई लोग बतावा, का एकरा जैसन अय्याश आदमी, एकरा जैसन बेईमान आदमी, एकरा जैसन चरित्रहीन आदमी के इस सर्वश्रेष्ठ विधायक के सम्मान मिले के चाहिए कि ना? चुप कहे वानी रघुवीर सिंह जी, जवाब दी। जनता रहुआ से जवाब सुनल चाहता। ए मुन्ना शुक्ला, वहाँ से का पूछा तारे? तो सारा सवाल के जवाब हम देता नहीं। तू इनका पर यहाँ के नाजायज पत्नी भैला के जौन इल्जाम लगावा तारा, वो सारा सर गलत बा। गायत्री दीदी,
यहाँ के नाजायज ना जायज पत्नी बाड़ी, काहे कि यहाँ के इनका संगे मंदिर में बकायदा फेरा लेके ब्याह के ले बानी, और वो ब्याह हमरा ब्याह से पहले भइल रहे। यहाँ के एगो पत्नी के रहते दूसर ब्याह कहनी तो हिंदू मैरिज एक्ट के तहत उनकर नाजायज पत्नी ई ना हम बानी, हम। अरे नाजायज चाहे तू होके चाहे वो होके, ये तो साबित हो गई ना कि रघुवीर सिंह एक नंबर के बेशरम, घटिया और अय्याश बा। अपना जबान के लगाम दे मुन्ना शुक्ला। ये अय्याशी खातिर दूसर ब्याह ना कहनी, बल्कि अपना पिता के वचन निभावे खातिर कहनी, समझ ला?
भैया भाई हमार भैया पापा बेटा समर, हमरा वजह से तोहनी लोगन के बहुत कष्ट उठावे के पड़ल ह। माफ कर द हमरा के बेटा। बाबूजी रहुआ आराम करी। अब तो हम तहरा के भैया बोल सकतानी ना? हाँ काहे ना। हम दोनों भाई के बीच तू ही तो एगो लाडली बहन बाड़ू। ता ई खुशी के मौका पर एगो फैमिली सेल्फी हो जाए। हाँ, लाओ मैं खींचती हूँ। स्माइल।